जय जोहार संगवारी हो, आप मन के लगातार कमेंट आवत रहिथे कि आप मन ह ऑडिशन के बारे में जानकारी नहीं दव करके, तो आप मन बर एक अच्छा खुशखबरी हे और एक बढ़िया प्रोडक्शन हाउस के बैनर तले सुग्घर ऑडिशन के आयोजन करे जात हे। और आज 20 जुलाई से एक ऑडिशन चालू हो गए। पहला पांच अलग-अलग शहर में, पांच अलग-अलग जिला में ऑडिशन चलही, जेकर पहला राउंड कहा जाए तो आज चालू हो गए हे राजनांदगांव से। और राजनांदगांव के अलावा चार जगह अउ हे, तो कहाँ-कहाँ हे एकर पूरा डिटेल आप मन ला अभी दूहूँ। लेकिन ओकर पहले आप मन अगर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे तो सबसे पहले सब्सक्राइब कर लो, और सब्सक्राइब करे के बाद संगवारी हो वीडियो ला लाइक कर दो, और लाइक करे के बाद वीडियो पूरा देखे के बाद में आप मन एला शेयर करे बर झन भुलाहू। त संगवारी हो, आज राजनांदगांव में ऑडिशन होवत हे और ओखर बारे में आप ला जानना है तो ये जो नंबर दिए गए हैं वो नंबर में आप मन कांटेक्ट कर सकत हो, कहाँ पे ऑडिशन चलत हे तेन ला, अगर राजनांदगांव के आसपास में हव त। और एखर बाद आप ला बिलासपुर में 22 तारीख को ऑडिशन लिए जाही, 22 तारीख के। ओखर बाद 25 तारीख के जगदलपुर में लिए जाही, 27 तारीख के रायगढ़ में लिए जाही और 28 तारीख के रायपुर में। तो चार जगह अउ भी आप मन के पास में ऑप्शन है कि आप मन हा अगर राजनांदगांव में शामिल नहीं हो पाए तो चार जगह अलग जगह में आप मन जाके ऑडिशन दे सकत हो। और ये नवोदय एसोसिएट और 24 फ्रेम प्रोडक्शन के बैनर तले ये फिल्म तैयार किए जात हे, जेकर ऑडिशन राउंड पांच जगह के अनाउंसमेंट करे हे कि हमन यहाँ-यहाँ जाके कलाकार मन ला, नवा-नवा कलाकार मन ला ढूंढबो और अपन फिल्म में शामिल करबो करके। तो बहुत अच्छा बूता है संगवारी हो। और एला लीड करत हे मनीष मानिकपुरी भैया। मनीष मानिकपुरी जेन ला आप मन जानतेच हो, अच्छा-अच्छा फिल्म लेके आथे, नवा-नवा फिल्म लेके आथे। अलाप फिल्म बहुत पहले लेके आ रहिस हे, मार डारे मया में लेके आ रहिस हे, वैदेही फिल्म लेके आए हे। एखर बाद आप ला दिसंबर में देखे बर मिलही अमलेश नागेश और हेमा शुक्ला स्टारर फिल्म गुइयां, दिसंबर में ये फिल्म आही। तो ऐसे बहुत सारा फिल्म करे हवय, बहुत सारा फिल्म के एडिटिंग करे हवय और अउ का कहा, बहुत कुछ बात है। तो आप मन खासकर ऑडिशन ला ध्यान दो, ऑडिशन ला तैयारी करके आप मन पहुँचो। और राजनांदगांव अगर हव तो राजनांदगांव के आसपास में, और नहीं तो फिर बाकी डेट पे आप मन मिलो। और एक बार अउ आप ला फिर से बताना चाहता हूँ कि कहाँ-कहाँ है। 22 तारीख के बिलासपुर में आओ, 25 तारीख के जगदलपुर में आओ, 27 तारीख के रायगढ़ में और 28 तारीख के रायपुर में। तो ये वीडियो ज़्यादा ज़्यादा बगरा दो, लाइक कर दो और शेयर कर दो, सब्सक्राइब करे बर झन भुलाओ। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।